एक भंवरो अर एक गूंगलो। उणियां रगा दोनूं एक है, पण धंधा न्यारा न्यारा है। अरे भाइयों, भंवरो तो रे महान एक सुगंधीदार फूल माथे, गूंगलियो रे भैयाड़े पोठे में। हगळो संसार हूवो पे गूंगलिये का घेर होई ऊंधा लागे। तो एक दिन गूंगलिये पोठे री गोली बणाई अर हिर ताणो बुओ जे भंवरे निगे करी रे मेरो भाई और ऊंधी अकल कण दी वीने। तो भंवरे आडो फिरे अर गूंगले ने रोकावण हारू झालो कियो, बो तो नुगरो, बो भंवरे ने के हमजे। दो तीन बार भंवरे रोकावण की कोशिश करी, पण बो तो रुक्यो कोनी। ब्रेक फेल होया। हाँ, सेकंड झंडे भंवरे बिने एक्सीडेंट कियो। अर गोली छोड़र खारो झाक्यो भंवरे हमें। अरे सा। भाई जी, माल कुंकर छोड़ायो? ओहो। भंवरो बोल्यो, बिल्टी कितकी है, कुण जाई? माल गोदाम में ले जाए। तो बी टेम के में गूंगलियो कवे, कित जाऊं, ओ आयो तो मने ठा ई कोई। हूं तो गोली हूक न लारो छोड़ दूं। तो भाइयों, इंगो विचार हुणो। बाद के में भंवरे कयो, इंग में की लाभ कोनी हाल मेरे हाथे। अर गूंगलियो आडो झाक्यो बी भैयाला पोठा। भंवरो बोल्यो, तेरे टाळी में दूजो कुणी बड़े आप कोनी। घणा नोरा थोरा किया न गूंगलिये मान ली। अब भंवरे तळाब में ले जार की हाथ मुंह धोवाया, कुल्डो करार एक राजा के प्राइवेट बाग रे में केवड़े फूल में ले जार बिठायो। ऐसी सुगंधी आई बी गूंगलिये ने, तो बड़ो भारी मगन होयो। भंवरो बोल्यो, रे भाईड़ा, हताई करने हूं रह गयो, के बात नी आवड़े तो हाल तियाल कपनी में छोड़ियो। जिंदा गूंगलियो केवे भंवरे ने, अरे सकल पदारथ है जग माई, कर्महीन नर पावत नाई। संसार के में ऐसी ऐसी वस्तु है, जेकर लिलाड़ में कागले को पंजो है नी, बिन बे को मिले नी। अब ज्ञान करो, हुगरो आदमी ओ ही मोटरसाइकिल चढ़ोड़ो जे है, कोई बूढ़ो बडेरो हड़क माथ ऊभो है, अर जे झालो कियो, जे बण रोकर चढ़्यो, तो बो भी भंवरे हिरको है। अर कनकर रेस ताणी हली, तो हमज लियो ओ भी गूंगले गी स्टाप गो है। भाइयों, महान उत्तम और पवित्र है। अब हुणो, कोई कहे नी भाई, हमें तो कलयुग आ गयो। हमें भाई कलयुग में देखो, कलयुग नहीं आयो है। कलयुग ने लावां तो कलयुग है, नी ना कलयुग नहीं है। एक कोई महात्मा जी यात्रा में बुआ गया, तो महान संत समागम हरि कथा पे तो भगवान को रूप वे, एक टाइम भोजन जीमे दिन में 1 बजे। आटो आपके कन्ने, कांगो हिंगुड़ंगो और चावलंगो। तो बाउंडे बाउंडे कोई जमींदार के घर गया, तो माता जी चरखो चलावे ही, बाकी रा लोग खेत के में। जांडी कवे महात्मा जी बोल्या, माता जी भोजन करनो है। तो पुरानी टेम के में चाकी हूं फेर और पछे भोजन बणावे। डोकरी बोली, भगवान खेत गियोड़ी है, घरे हूं एकली हूं महाराज जी। चाकी फेर और ढोकली मेरे हूं को वे। महात्मा जी बोल्या, माता जी, आटो मेरे कन पड़्यो है, रोटी कर सको? तो महाराज जी आटो दो तो रोटी कर दां। गुरु जी आटो दियो, इतो धोळो आटो। डोकरी विचार कियो रे, 70 साल ले लिया, यो आटो को देख्यो। मैं जांडी चिमटी हूं टेस्ट कियो, चाख्यो, आटो मीठो। टेस्ट। डोकरी के बढ़ियो मैं कलयुग। ऊं करां, ओ आटो आपां राख लां। अर हमणाळ आटे की महाराज के रोटी बणाई दे। हमें ऊठ के पगथळी ढाळे दो रोट बणा दिया। महाराज जी बोल्या, माता जी, हमारा आटा ऐसा नहीं था। माता जी बोली, महाराज, ठा है कोनी, कलयुग है। कलयुग में थारे आटे की रोटी करी, पण ओ रंग बदल हो गयो, हूँ के को। तो महाराज ने ताळो दियो, खाटो राबड़ी। तो महाराज के कियो, खाटो राबड़ी तो गाय ने दे दिया, ताळो हकरो मांजर आपके थैले के में एक कोली चा पीवण आळी। माता जी ने केवे, माता जी, ये तेरो बर्तन। माता जी बोले, महाराज, 2.5 किलो को ताळो दियो नी। महात्मा जी बोले, मैया, थारलो कलयुग मेरे में आ गयो। थारलो कलयुग वो मेरे में आयो है। जो हूँ भी ताळे में जीम्यो जो कलयुग बढ़ियो, मैं जा कोली बण गई हूँ के दूं। मैया बोली, महाराज, मेरो ताळो दे दो, नी ने सोरा ने करूं हेलो, अर बो पड़्यो थारो आटो। महात्मा जी बोल्या, मैया, संसार में कलयुग नहीं है, कलयुग तो तेरे में और का मेरे में है। तो भाइयों, अच्छी तरह रहणो, मानव के में हाच बोलणो और दया राखणी। दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। दया कदे नहीं छोड़िए, जब ले घट में प्राण। हमी माता बहनां के लिए संसार के में पति ऊं बढ़कर कोई देव है ही नहीं। पतिव्रता का जिक्र करूं, कोई ध्यान लगाणा चाहिए। राम बरोबर समझ पति ने धर्म निभाणा चाहिए। पति की सेवा करे बा स्त्री बैकुंठ में जावे। हरियाणा में जम्मो लगायो न म्हाने एक डोकरी के, पंडित जी, पति की के सेवा करां, ताव चढ़े दळियो ही करांगे। तो भाइयों, आचार विचार, आओ बेवो पियो पाणी, ए बात मोल नी लाणी। घर के में हाच बोलणो, नेम राखणो, आयोड़े ने आदर भाव करणो, रोळ, मस्करी, टिचपरी, ए कलयुग का भाव है नी, बे एक ही नी राखणा। मानव जलम है, देव बुद्धि में रहणो। देवतां का के काम हा, राक्षसां का के काम हा, तो बड़े ने बड़ो कहणो, काके ने काको कहणो, माँ ने माँ कहणो, और आमणो का राम राम, का निवण प्रणाम। अमी के वगत के में राम राम भूल गया, निवण प्रणाम भी भूल गया, और कह गए टाटा। टाटा म्हे तो धोरां में घोना ने कहां भैया है। तो बोली हंभाळ और बोलो, विचार और बोलो। इण वास्ते आज का देखो समय कितना उत्तम पवित्र और कितनी खुशियां की बातां है। और भी कई कलाकार है, बाने भी टेम दां, थोड़ो बीची 10 मिनट को हगळां की कृपा हूँ थोड़ी मेहर होगी। बोलो विष्णु भगवान की जय हो।